का रे ई साला सौरबे आयल तो आधा कदल मोतिहारी में आधा कदल मुजफ्फरपुर में ई साला बुझाते नहीं खे। उस्ताद सब कुछ तो सिखा देनी बाकी एगो अभी ले हमरा समझ में ना आवता का 70 से नापते जाइले 3 मोरों में भूला जाइले। रे साला तू हमारे साथ इतना दिन से घूमता रे कहाँ सीख ले रे? सब केहू नापते नापते जाके 3 मोरवे पे भूला जाले। हाँ। ठीक बा तो तू का करी है सब उड़ी से नापते नापते जब 3 मोरवा आता हूँ वहीं पे जाके इतने मोट के बांस ले है और झंडा लगा के गाड़ दे। तो उस्ताद जी हम गाड़ दे हम एमे हम शिकायत ना होई। रे साला लड़चट्टा गाड़ ना दी है गाड़ दी है हला दी है बांस। अच्छा हलावे के बा। ओहो अब के समझ में आयल ह लकड़ी हलावे के हई ना लोग के गाड़ दे दी है सरहू। अदर साला नक्शा पकड़ बढ़िया से। ढोराई भाई तो चूल्हाई भाई रास्ता पड़ल है आ तू काटत रहू। आयल बारे पंचायती करे ई गाछ हमर बा तो हम ना काटेम तो लोग दोनों भाई फरिया ल हम जातनी। कहतानी चरे के त टुकुर टुकुर ताकतानी चल ना चल तो चल घरे। अरे सोना जा तारे घरे चाचवा होते डांस काटत हो। का हमर चाचवा गाछ काटता का हो चाचा गाछवा तू केकरा से पूछ के काटता रह? हमर गाछ बा तो हम केकरा से पूछी रे? हमर गाछ बा हम काटतानी। हमर गाछवा हम ना काटे दे हम। साला जो हमर गाछवा ना हटो साले लाल भर के हट ले ना हट ना हटो साले हट। रोका चल हम अपने पापा के बुला ला होता नहीं। हेलो माई प्रणाम। कौन समाचार? हमरो ठीक बा। ऊ तो गइल बारन गाछ काटे आवा तरन तो बात करा दे तनी। ठीक बाते तो रख माई प्रणाम। चाचवा सरवा गाछवा काटत लगा माना करनी है तो सरवा मार लगा। सुने ना हमें आई तो जल्दी देखो तेरे लड़का के मार के मोबाइल वाला हुआ हुए सब लोग को है हमें आई जल्दी। कहा रे रह हमें बतानी हम हाला लड़ कइले रहलू। हम हाला कइले बानी। अरे बाप रे बाप होई देखि त लड़का के मार के कैसे मुआ देले बा भागला त कौन। अरे बाप रे बाप हमरा सोना के कैसे मार देले बा। कौन मारला करे करे ओरा निस्तानिया कोरिया ढोड़ो हमरा बउवा के मार देलक ह। गाछ काटता कोरिया तय का जाके। तो गाछ काटता? हां गाछ कटवाओ तनी गाछ होकर हम अब हम चल तनी गाछ कटवा दे तनी होकर हम। कारे ढोरैया काला गाछ काटता रे? कथी दिमाग पगलैले बार? गाछ बा हमर तो हम ना काटी। हेलो गाछ ओ अमी नहीं पर हमरा विश्वास नहीं खे फेर समी नहीं होई और बाद में तुम्हारा गाछ काटी है। देख है कहां बात तोर दीवार ने काटी बा दीवार हिया से हमर पर रहता। अब बताओ ये तू गाछ काटता री गाछ पड़ता हमरा में फेर समी नहीं होई तो गाछ काटी है ना तेरा बाद में ना काटे देबो गाछ। छोड़ टांगी छोड़। इतना मजाल की हमरा हाथ में से तू टांगी छीन ले लह। छोड़ टांगी। तू हमरा के रे कहता रे
अब बेटा के हमले मार के बेलगा देले ह टांगी छीन लेता रे तू अपने आप के का तू समझता रे छोड़ टांग छोड़बे कि ना ना हम ना छोड़म टांगी हम कह देनी गाछ काटेम तो काटेम छोड़ टांग तू करबे हम हाँ टांगी देबे ना करम तू करबे बात काहे ना समझता रे ना देख कुछ हम समझबो ना बात इज्जत तोहर करता नहीं छोड़ ना ना भाई छोड़ दे कि ना। कहिए से इज्जत करता रे तू छोड़ छोड़ ना मन बे तू करबे तू गाछ काट काट वाला का पार फाड़ दे लोग रे दादा लाश से तोहर जाई वहां से लाश जाई तोहर लाश काट तू बाप रे दादा बाप रे सर्व कपार फाड़ दे लोग रे दादा खून मानते नहीं खे बाप ढोढ़ाई अरे कपार कैसे फटला हुआ रे बाप रे बाप गामछा अरे साला ही बांध बांध भाई साहब फाड़ दे कारे सौतनिया तू मोबाइल चलावता रे तोर भतार हमरा बेटे के मार के देख तो कैसे दूध रा उगा देल मारे सौतनिया तने काने समझालस भतार करे ए भातर चोदी रे सौतीनिया हम वहाँ पर से मोबाइल देखा तारी कि तू वहीं पर से कोई आता तो तोर भातर भातर सुने तारी रे भातर चोदी निस्तनिया सौतीनिया तुनियन ओई से तो भगवान तेरे के एगो छुछुरो का बच्चा ना देलन किसन तो निका आदत मार रानी तइकन जा बउआ खेला तू जा रंडो तइकन ए सुन रे छिया तनी रे भातर चोदी ए कहाँ जाता रे बड़का लइका वाला भेल बारे हमरे भतरा से चोदवा के खेलावा तारू तो लइका वाला कहावत तारू वो लइका हो चिहुटना से भेल बा हो पादना का बेटा से हतनी पतर के बा हमरे भतरा ना गए तो तोरा लइका तो लइका खेला तू ना ना मार के लेड़ हगा दे तनी तोरा के का कहता रे का कहले हां हम लोग तक तोरा मरद के बा जब हम तोरा मरद के तोरा काहे होया तो बड़ा का ताव होता रे छिनारी भातर चोदी रे सौतनिया रे रंडी रे बेसवा हमरे बता दे तू तू कर रहा तेरा रे सौतनिया रे चुप लाबारी चुप भातर चोदी तू मां हो जा रे तू मां हो जा रे काहेला झगड़ा करता रह सर छोड़ छोड़ अरे बाप रे बाप होई कैसे भेल रे दादा भैया कपार फाड़ देलक मार के पानी पुतरा के आ चल पादना के बेटा के रंडी तोर भातर के पुतरा ना रंडी तोर भातर के पुतरा ना खाओ चढ़िन भेल ऐसे तो होत ना खाओ रे छिनारी हम सुन हम जाता नहीं अमीन पर झगड़ा मत करो जाए दे। अमीन से ना होई केस होई ना चुप केस होई बाद में पहले अमीनी से फरियावे दे हमरा के तनिका शांत रहो सब हो जाए तो जान तो हो दे मानो चला नहीं पुतरा चढ़ावा चुप नहीं पुतरी हम एक दू तोरा लाज हो ए तोरा कोनो का लाज हो लाज हो तोरा फाड़ ला काहेला करता रू काहेला काहेला देखत नहीं होबे से गरिया कपार फोड़ ले बारा और सराद होई सराद कहां को हरियर का बास पर देबो हरियर का गेला केस करे चाहवा हरियर का बास पर को केस करेला केस कर चलवा दे देखत नहीं पैसा गरिया बेल ना होई और खाली अनु सब करा के हम हजार साला नक्शा पकड़ बढ़िया से कोनो काम कर अमीन साहब प्रणाम हाँ खुश रह फरवा के आ गेल काल बाबू देखते बानी महाराज का हाल बा हमर एगो गाछ लख गनी है काटे तोले भाई आयल ह आ कपार मार के फाड़ देलक आ रउए उ अमीनी कइले बानी ओकरा मंजूरे नहीं थे कहता कि फेन से अमीनी हुई तनी चल के आगे तनी अमीनी कह दिया ये ला तो हम आयल बानी अच्छा एकरा पहले जो नापी भेर है उ लबराई भेर है सरी बहिन करा के लइका लोगन कुत्ता बिलाई लेकिन बाप मतारी जलमा देला का सारा हुए एगो गाछ ला लड़ा तारा लोगन अमीन साहब हमरा तो रउआ अमीनी पर विश्वासे बा बाकी भाई सरवा का विश्वासे तो उनको नहीं काहे रे काहे नहीं खे हम दर्जी बनी के अमीन ना महाराज रउआ तो अमीने नु बानी चली एक बेर और नापी कह दिया आ झगड़ा फरिया दिया चलो ठीक है बा यही नहीं लड़ा लोगन कुत्ता बिलाई लेकिन फारा फरागोल करा तब नु हमनी के पेट चली अवधेश बाबू हाँ जाके नाप के आवा लोग के जमीन अपन का देह बचा के रहिया तो सरवा से सीधे मारी बांस का पार पर बस लार चाट के उजर हो जाएगा ठीक बा जा चलो जाओ
अमीन साहब ये गाछ भाई ये हमरा में पड़त है गाछवा। अच्छा ये बताओ जाओ एक खेत के सिवान कहाँ बा? होदा चल वहाँ बा? बताओ तनी। हाँ चली चल देख रहा के लेखा बतावा था हम अमीन का ये लाड़ धके पीछे पीछे घुमाता ना कहत ना हमरा में बा। अरे मर्द सर्वे देख नंबर ला। के आन्हर बन आन्हर बाबू, आन्हर। हाँ देख ली कहाँ से बाटे वो घर कहाँ से बनौले बाटे देखी कहाँ से बतावा था। चलिए आई आई एक दिन के दूर पानी पानी हो जाई आई। हाँ ठीक है। चलो चलो। अमीन साहब ई ना बा हई ई का कही? ना अमीन साहेब झूर बा तो है बा मेन झूर ये बा है ले कहत ना झूर ही झूर ना है ई लबरई के बाजार है। लबरई कहता है, हाँ लबरई। हाँ ये में अमीन साहब सब ई झूठ बोलता है हई बा ई एमे का से सबूत बाकी ई बाटे का बा? हैं? बाबा बताओ। हमर अत के ईटा हलैले बारन ई हम खोल के बताइए में बताओ उखाड़ी। बताओ उखाड़ी। ऊ ना है एमे हलावा रहे याद हो कुछ हो एकरा अभियो झगड़ा करे के मुंड बा। हमरा झगड़ा करे के मुंड बा हैं का हो चुलाई भाई ये सब करेला हमनी के बोलेला हम मर्दा बा हैं? दोनों भाई अपने में झगड़ा करत रहलो तो लाल पहले हमनी के बोलेला हैं? अपने में करत लोगन एकरा याद ना है ये झूर बा बाबू हमर ईटा हलावले रहन और ओकरा ऊपर से आई रोपले रहन कतरा का झूर एकरा देखी याद रुकवा देखी। अच्छा रोको तो नहीं झगड़ा उगड़ा ना करो ठीक बा। हम दूध के दूध आ पानी के पानी हम कहे तनी ठीक बा। ठीक बा। झूठ के नीचे ईटा को हाँ हमारे में बा तू रहुए के देख निकाली तो ठीक बा। उखाड़ी रहुए। कहाँ ये लोग ईटा बारे तू हाला करे वाले की हमारा ये झूठ बा ये झूठ है हाउ हई झूठ देखो बा। हई देखो हई देखो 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 हाँ, ये झूठ में होई। हाँ यहाँ पत्थर बाटे देखिए रे बाकी ना ठीक कहले खाली मार को करे झगड़ा को करे खाली मार रहले है देखिए अमीन साहब बानू अमीन साहब हां ये तो देखिए ईटा बा देखिए ये तो बा में यही ईटा बा ठीक बा। एतही से नापी स्टार्ट करी एतही से कराओ नापी। अरे ठीक है हला दिए ता चलिए नाक तो देखल जाओ। देखी है तीन मुहार बानू झंडा यही जन हल्ली आए तहीं से नापी होई। हां इनकरा लाड़ मालूम बा है बानू है 582 नंबर इहे पे बाटे रखबा है 582 नंबर। हाँ यही से नापी। हाँ ये से स्टार्ट कर जाओ यहां एतही से होको स्टार्ट ये तीन कोनियावा खेत है कोनवा नहीं के जातो मीन साहब हां जाता है दा ना हेदा नहीं बा महाराज हेदा हाँ। जाता। अच्छा हई बा हाँ ये बा यही में बा। चली चली अरे दोनों आदमी झगड़ा फरियाद या नाप जोख के ठीक बा चली चली आ गाछवा ये बा कोनवा पर तीन कोनवा पर गाछवा भाई। चली नापी में सब चलाई नापी में चले के समझ में आ गेल बा। हाँ चलो। जरीब कहाँ बा जरीब? देखी है तीन मुहार बा लाठी जा हल है तहां से नापी स्टार्ट कर जाओ। चलो ठीक बा। यही तीन मोहन पर सब लोग भुला जाला यही तीन मोरवा पर तू नानी भूला लस हम पहले भुलाई हलाओ दोनों भाई जरीब भ के तहां से सीधा खींची। हाँ खींची लोगन। चलो सीधे से चलो भैया हमर अमीन लिया बुला के भाई रे खीता वाला लिया भाई तो सब लोग लिया वाला लोहा वाला ए मर्द ई सरकारी है एमे इंची के पता चल जाई ठीक बा ई बढ़िया बा। बढ़िया भाई। बढ़िया खाली हां ई बहुत बढ़िया खाला। चलो तो ठीक से ना पाओ इसे चली तो खींच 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 और खींच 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 ना साले तुम पापा देखो रहती कहाँ कहाँ से
ने काटत हवा चल साला ई साफा दबे है रे खींचो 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 आगे खींचो चलो खींचा अब वो कहाँ चिन्ह पड़े बारे रलैया हिया चिन्ह पर लखो अच्छा घुसकावा था हां देख लिया अमीन साहब कि केले का घुसकावा घुसकोलू अच्छा हिया से नापी ना अच्छा ठीक बा रोगे बता दे तो देखिए हां उताही से हाँ ठीक बा नू चल धर आ सुन हई और सीधा कर सीधा होने का मत ले जो टेढ़ न मत ले जो न बुझली है सीधा रख सीधा देखिए अमीन साहब देख लियो अमीन साहब के मैं करता रहा कोई और सीधा करा सीधा थोड़ा सीधा करे सीधा टेढ़ होता है और थोड़ा हल्का और हल्का हाँ ठीक है नापी अच्छा ठीक बा हाँ ठीक बा नु अब साला गाछवा चूल्हा में पड़ जाता सर्व कहाँ बा सब ही तो को हम साली करा के उन्हें बालू तो लेने का हम साले के हाँ no. देख लिया साफा मर्दे नहीं आए वाला काम होता है देखता है देखिए सब देखा नहीं होता है ऐसे थोड़ी होई ना यहाँ से नहीं सीधा भेतना टेढ़ो का जरी भेतना जरीब सीधा करावा जरीब सीधा करा जरी सीधा बा सीधा ना हो सीधा करा अब हम सीधा करता नहीं तो अब भाई कहाँ है बताओ हुआ से हमारे देखिए रवि लोग बारी ना पन्नी है देखी था कहाँ बाटिया कहाँ से आई अब ठीक बा रखिए ताए रखी देखिए अब ठीक बानू अब देखिए अमीर साहब भी अब केकरा में गाछ पड़ा था देखिए अब देखी गाछ इनका में पड़ता देख ली यहाँ पे जरीब घिचल बा अमीर साहब गाछ हम रोपले बानी हम ई गाछ काटेम तो काटेम तू कैसे काट ले अकेला है गाछ इनका में पड़त है अब सुनत नहीं कि जबरदस्ती को काटन ते काटेन कटन में लाश गिरा देबो यहीं पर अरे कपार में फुटल हूं लाश गिरा देबो लाश छोड़बाऊ ना तोरा के इहे जानता रे भाई काट ले तू ना आराम से आराम से केला का गर्मी देखावता कपार में फटल बड़ियो साफा हम गिरा हम दू टुकड़ा कर देबो साफा एक बेर के हई जे बार बार तू सोचल समझ No. No.